नमस्कार, जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन के फिर से आपके हमर चैनल सीजी रिव्यू में। संगवारी हो, आज हमन कोनो गाना के रिव्यू नहीं करन, आज मैं आप मन ला एक खास जानकारी बताना चाहूँ संगवारी हो। हमर छत्तीसगढ़ के लोक गायिका चंपा निषाद जी के कुछ दिन पहली एक्सीडेंट हो चुके हावय। तो आप मन ला मैं बताना चाहूँ कि चंपा दीदी के एक्सीडेंट कैसे होइस, कहाँ होइस और अभी वो ह कहाँ हावय, कौन सी स्थिति में है। संगवारी हो, आप मन ला मैं बताना चाहूँ कि चंपा निषाद दीदी ह अपन नवा गाना के रिकॉर्डिंग करे बर पामगढ़ साइड गे रहिस हे। पामगढ़ से वापसी आत रहिस अपन गांव साइड म। 8 अगस्त हरेली के दिन दीदी के एक्सीडेंट होए संगवारी हो। दीदी के गांव हवय बाजारभाठा गंगई, बलौदा बाजार अपन गांव साइड आत रहिस हे। तो बीच म कुछ गांव पड़ रहिस हे, जेकर आसपास म दीदी के बहुत ही गंभीर एक्सीडेंट हो गए, जेमा दीदी के सिर ल चोट लगे हे और दीदी ह अभी बलौदा बाजार के चंदा देवी हॉस्पिटल म एडमिट हवय। डॉक्टर मन के मुताबिक म दीदी के तबीयत म बहुत ज़्यादा सुधार आ गिस हवय। तो संगवारी हो, मैं आशा करता हूँ कि दीदी ह बहुत जल्दी ठीक हो जाए और अपन नया नया छत्तीसगढ़ी गाना ला हमन के बीच म जैसे लात रहिस वैसी लावय। और आप सबसे भी निवेदन करत हवं कि आप सब प्रार्थना करो कि दीदी ह बहुत ही जल्दी ठीक हो जाए और अपन नवा अवैया गाना मन ला हमन के बीच म लात रहे। और ज़्यादा जानकारी सुनना चाहत हवा तो दिलीप भैया के मोर मितान चैनल ला जावा, देखा और चंपा दीदी के बारे म बहुत सारा जानकारी दिलीप भैया ह बताए हवय। और संगवारी हो, ऐसे ही छत्तीसगढ़ के अपडेट, नया नया वीडियो के जानकारी बर हमर छत्तीसगढ़ के जितना भी सिंगर है, एक्टर है, हीरो है, ओमन के निजी जिंदगी बारे म ओमन के जानकारी जाने बर आपके हमर चैनल सीजी रिव्यू ला सब्सक्राइब कर दो संगी हो, और बेल के घंटी ला बजा दो, ताकि जितना भी छत्तीसगढ़ के नवा नवा अपडेट वीडियो हवा वो आप मन ला समय समय में मिलत रहे। जय जोहार संगवारी, ख्याल रखो अपन और अपन माँ बाबू जी के।